सेवालाल महाराज की जय। संत ईश्वर सिंह भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपेश्वरी रामराव महाराज की जय। जगदंबा देवी की जय। भगवान महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की। चराचर मा वास करेवाळ आदिमाया शक्ती। गोर समाजेरो महान जगतगुरु सेवालाल महाराज, भारतेरो हारोधारो करेवाळो महान नेता देवतुल्य वसंतराव नाईक, गोर समाजेर कारण गौधन जास्त प्रमाणेवर आणि जंगलेम रहेवाळो आपणो गोर समाज अज्ञाने माईती भार ज्ञान देतानी भार काढेवाळो आपणो ईश्वरसिंग महाराज, रामराव महाराज, बापू चैतन्य महाराज, लक्ष्मण, शिवचरण बापू। शिवचरण बापू। ये गुरुन वंदन करतानी आपणा आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करा। आजेरो कार्यक्रम गौंदरी तांडेर मायरो पुण्यवान शक्तिवान असो मोटो एक कुस्ती रमेवाळो, बाथू रमेवाळो, पहलवान। जुनो कलाकार। जे म कंती देखमेलो नानक्यापणे माई। असो चार भाईरो भाई चलेगो जना आज 12 महिना वेगे। 365 दन वेगे करतानी उनुर पुण्यतिथीर कार्यक्रम आज आपण लेन आयच। करतानी केगे छ। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर् देवो महेश्वरा। गुरुर् साक्षात परब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। करतानी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। आपणो गोर समाजेरो भगवान करम केन आयच। का सात समुद्रेरे पर मलाण छेनी। अन गोर समाजेन सेवा भाया शिवाई देव छेनी। करतानी आपण सेवा भायान बलावा। ए आजो नी, आजो नी सेवालाल रे। ए आजो नी, आजो नी बाबा। ए आजो नी, आजो नी सेवालाल रे। वाह भाई वाह। ए भीमा धर्मणी रोती रे बाळा। तारे नामेती दाता तारे काळा। वाह भाई वाह। वाह भाई वाह। ये तांडेरो आणि स्वर्गवासी बापूरो नानक्या भाई शिवलाल, शिवलाल चव्हाण, येनूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद, धन्यवाद। हा, ये साथोसाथ डोंगाव तांडा येतो। हा, डोंगरू नाईक तांडा, आते रहिवासी चंपाबाई, खुपी आपण, धनसिंग राठोड, येनूर सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। ओच प्रमाण कांताबाई, हा, शांताबाई राठोड, येनूर सामुती पण 21 रुपया बहुमान आये छ। करताणी काई केगे छ? देवाचिया दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधिला। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा। त्याची गणना कोण करी? करताणी आपणे अंगाडी आपणे तांडेर माहीर लोक, पुण्यवान महाराज लोक आते ते, वो आपणेन मार्ग वतान चले गे छ। कारण केगे छ, मार्ग जाऊन गेले आधी। दयानिधी संत ते। वो प्रमाण आपण अब गणरायान हाक मारा। जळ लावू जमुनारो, माळ लावू फुलवाळो। तारो पूजन करू गण। वा भाई वा। हा, स्वर्गवासी काशीनाथ इंदूरकर, इंदूरखे, येनूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आये छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी जमन का? हा। तांब्याच्या वर ठेवायचं। तुम्हाला सवय लागली। हा। करताणी काई केगे छ? मार काका सायन आज 12 महिना आहे। 365 दन म्हणजे 12 महिना वेगे छ। ये जीवेन काका आतेती जायेर बाद अबे ताणी उनुरो जीव नी छ, उनुरो देव आत्मा देवेर दरबारे माही, रमेश महाराज, देवेर दरबारे माही मार काकारा आज एंट्री वेरी छ। 365 दन वेगोच वेरे छ, होऊन जायेन। अबे ताणी ये नाथ सांगते। हा, ये भजन सांभळताणी मार काका बळीराम हिरालाल चव्हाण, येनू सामूती 1 रुपया सप्रेम भेट आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, वन वाटरोच मार भतीजो आज उभो रे तो पुरा गौंदरी मी एकलोच उभो रे, खरं वाटरोच काय को? कोणी होतो काही द्यायचा? उभो होतो का? हा। मार काका ध्यान सांगे ती मार सामू। करताणी मार जगन काकान जायेन 365 दिन वेगे छ। हा। अबे ताणी उनरो प्रवास चालू वेतो। हो। उनरो जे नेकी बदी दान धर्म, हा, जे किदे विय, हा, जे उनून अडथळा आयो विय, हा, वो अडथळार माही आणि काही भर वेळ सहाय करताणी, हा, ओर पुण्यवान चारी छिचाबर, हा, उनरो भाई से मळताणी आज उनरो पुण्यतिथी कररे छ। पांडू राजा कंची चलो आव थाई। हा, उनून काही उनरो पुण्येर माही जरी काही कमी पडगे विय, हा, तो वो भर घाली सहाय करताणी आज वो कार्यक्रम रखाडे छा। शाबास। आणि एर बाद उन देवेर दरबारे माही एंट्री करेवाळो छ। हा। करताणी म आपण सामूती, आपणे मंडळ सामूती, आपणे तांडे सामूती, हा, आपण आपणो भाया, आपणो देव, आपणो भगवान, हा, जेन आपण विनंती करा, संदेश करा, अरदास करा, हा, तो बा मारे काकान आछी जागा द। हो। करताणी काही कछ। हा। सेवा भायान मारो संदेश, काकान आछी जागा दे दे करा। हा, सेवा भायान मारो संदेश। ए, ओ सेवा भायान मारो संदेश। पोसेवाळेन मारो संदेश, मारे काकान, मारे बापून आछी जागा दे देस करताणी आपण विनंती करा भगवानेन। गुरुदेवेन मारो वा भाई वा भाई वा। गुरुदेवेन मारो संदेश, बापून आछी जागा दे। ए, बणा बापू वेले रोर फुला। लुकला ताणी पिंडे पर मेला। ओ फुलेरो सवास चला दे। वा भाई वा भाई वा। काई के रमेश भाऊ? हा। ई मार जे आत्मा आई छ तारकन हमारी। आओ। वोन एक तो वेलेर फूल बणा द। हा। फुले वेलेर फूल बणाई, तो से लोक तोडताणी, वो देवेर पिंडे पर मेले। हा। पर जूं वोरो जो वास येतो जगे माही, हा, जूं वोरो वास फुला दे। करताणी कछ, नी तो बणा रे पायरीरो भाटा। मंदरे मुंडा गरियारे ओटा। मला को वार करी ओतला ए। वा भाई वा। नी तो बणा द मारे बापून एक भाटा, जे मंदिरे मुंडागर ससा मोचर हे ओटा, ओत लाखो वारकरी आहे, लाखो वारकरी आहे आणि ओत आशीर्वाद दिये। करताणी अंग काई केगे छ, नी तो लगा द रे मंदिरेन कळस। व्याधाचारी शैतान। तारो तिरंगी झेंडा फेरे। सेवा भायान मारो। करताणी काई केरे छ रमेश भाऊ? हा। नी तो येन बणा द एक तू मंदिरेरो कळस। हो। व्याधीचारी लोक ओत आळस फेकताणी आवच। हा। आणि ओर नामेरो जो तिरंगा झेंडा लागलो तो। हा। ओर प्रमाणात झेंडा फेला देस कच। नी तो अंग कच। हा। आसो सुंदर बणा रे मंदिर। जतो ज्ञाने माहिरो तलवार। तारे चरणे माई रे। ओज प्रमाणे काई केगे छ रमेश भाऊ? हा। का हाई जे तांडो छ, हा। छो भाई रच नी, यमजी नायकेर छो भाई रच नी। हा। सात कसा? सात। सात, हा, सात, सात जिजावर ते। हा। अन वो सातेरच हाई पंढरी नगरी छ। हाओ। करतानी काई केगे छ? हा। अन दौलत बापुरी पंढरी पुण्यतिथी ओ काकारी नाम लेद, नाम लेद गुण गायद। अन दौलत बापुरी पंढरी पुण्यतिथी ओ काकारी नाम लेद, नाम लेद आशीर्वाद। दौलत बापुरी पंढरी पुण्यतिथी ओ काकारी। काई केगे छ? दौलत बापुरी पंढरी, पुण्यतिथी ओ काकारी, नाम गायद, नाम गायद आशीर्वाद पायद। ए, जुनी वात सोने अंग फारसेरी खान। दया धर्म करे सारू आछो लागे मन। गर्दी पै पामणे। बाबा। दौलत बापुरी पंढरी, ओर माई मार काकारी पुण्यतिथी वेरी छ। करतानी सांभळो। दौलत बापुरी पंढरी पुण्यतिथी ओ काकारी नाम गायदो, नाम गायदो आशीर्वाद पायदो। सांभळो, सांभळो। करतानी, हाय भजन सांभळतानी डॉक्टर साहेब आणि अकाउंटंट साहेब, कोषागार कार्यालय मारो, ट्रेझरी मारो, लेखा अधिकारी मारो काका प्रताप चव्हाण आणि डॉक्टर घाटीरो नाथू चव्हाण, हे दोई भावी समिती 101 रुपया, 101 रुपया। आज धन्यवाद, धन्यवाद। हा, नामदेव सुभाष छगन चव्हाण आणि सुभाष चव्हाण, दोई भाई समिती 101 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। ओज प्रमाण मार भाई विनोद जगन, स्वर्गवासीरो बापूरो छोरा, ये समिती 51 रुपया आहे। ए, दौलत बापुरी पंढरी पुण्यतिथी ओ काकारी नाम गायदा, नाम गायदा आशीर्वाद। दौलत बापुरी पंढरी पुण्यतिथी ओ काकारी। संसार त्यागो हरभरी गावागाडा। ये भजन सांभळताणी मार काका पोलीस अधिकारी रेते वो, रिटायर वेगे छ। बाबू भिक्का राठोड, येनू सामूती 51 रुपया सप्रेम भेट आये छ। करताणी काई केगे छ रमेश भाऊ आंग? हा, ई जे कार्यक्रम करे करता खूप पुण्याई लागत। खर वात छ, ई भाग्यवानेर घरच बणत छ, न तो असे तेरसा कोनी वेरे छ सोयती लोक। हा, जगे माई आपण देखरे छा, तेरसा कोनी वेरो छ। पण म्हणून छिचार पुण्यवान छ, आणि बापेरी भाग्यवान छ, बापूरी पुण्यतिथी कररे छ। शाबास। अहो, सांभळताणी मार भेनोई गणेश परसराम राठोड, पोलीस अधिकारी येते वो, रिटायर वेगे छ। आणि हा, हम सेज रिटायर वेगे छा। आणि या समाज पकडली छा। अभी 7 तमनुन नकामे येते तर 8 तमनुन गुतायेर काम छा भाई। वो नो खिसाते तो नहीं। वो के मैं 101 रुपया दिने जवाब। हा, वो 101 रुपया दिनो छु करे, 1000 दिनो तो मन वाटे पकड़। वसो काई छे ता? आपण गणेश आपणे समजान आंगेती लेन चालरे छो। आणि म्हणून मार्गदर्शनाचा ई कामा चालू छ। हा। यासे कार्यक्रम हे करता मनख्या खूप पुण्यवान चावच। मार काका खूप पुण्यवान र। हो। चारी धाम करन आवगो। हा। से लोकुन लेन चालतो तो। हा। कती बी, कुणसी बी एक दन जगन्नाथपुरी म्हणून वोतेती फोन लगाया, मग काका, मग आज एवढी आमेलो छू, मन आम्हाला दोई घेते। हा। काका, मग एवढी आमेलो छू, जणू हमने न ओते स्थळ होता है का, आता असं आईच तम देखा ना हो। हा। करताणी काई कच? हा। पुण्यवानेरी वछ पुण्यतिथी रे, कोरी जागे मरत किराती रे। पुण्यवानेरी वछ पुण्यतिथी रे। वा भाई वा, पुण्यवानेरी वछ पुण्यतिथी। आचो कररे जगे माई काम। ओरे बादरी तारो नामा। लोक ध्यान करत लारे तिरे। ये भजन सांभळताणी मार नानक्या भाई रघुनाथ जगन चव्हाण, बापूजीरो छोरा, येनूर सामूती 101 रुपया सप्रेम भेट आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। जल्दी आलो, भजन सांभळ। ए, करताणी काई केगे छ? म्हणून 40,000 आसो मार काका काम करन चलेगो छ। करन केगे छ, मरावे तरी कीर्तिरूपी उरावे। बोलो, काई चालू छ? हा, करून घ्या। हा। करताणी आंग काई कच रमेश भाऊ, मारो बापू वेतो भाग्यवान। करताणी करे भजन। सेवा भायान करावी रे। पुण्यवान जर मनक्यारो, ओरच पुण्यतिथी वछ। करताणी आपणे जे काकाने, आपणे याडी बाप आपणे जन्म दिने, नानक्याती मोठे किदे, पण उनरो आपण उपकार, आपण आपणे हेर बात सुद्धा ओन ऊपर आपण भेटतो आयेनी। कारण काई केगे छ? ए भेटेनी उपकार याडी। याडी बाप नाक्याती मोटो करन आपणेन नोकरी लगा दिने, संसार मार दिने। वो आपणे करता काई न किदे। कारण भजन काई कछ? हा, भेटेनी उपकार याडी। हा, बोलो, बोलो, बोलो। अरे केसर देवातून वसायो रे तुला। हा, वेळ मत गमाग्याने कराये ध्यान। को वटाऊ संसारेरो भार। अरे सेवा सारू राम प्रभु भगवान दिवेरो दिवाळा लक्ष्मण लाल दास। ओरी आखी मासुरी। पण काई केगे छ रमेश भाऊ? राम ई बापूर आज्ञाकारी र। ओन वनवास देर बाद ओर लार लक्ष्मण लार लार धासच। कारण की लक्ष्मणेन काई वनवास करून दिने ते। परंतु ओर केवळ तो मोठे भाई छेनी पडताणी म रिहूं करताणी ओरे लार लार रियो। आजकाल लक्ष्मण लार धासच पण कोर्टेम केस करेन धासच। हा, हम तो वात री छेनी। अरे बाळ रोई दास रे छोडी मालायो। देखा देखा पुंडलिक पंढरी घडायो। ओरी दुनिया मध्ये। बाळ रोहिदास, ओरी माता पिताना, ओरी याडीना, बापेना जोडीन घाला हरायो। करताणी पुंडलिक राजा ओर बेटा, ओर देखताणी पंढरी घडायच पुंडलिक राजा, पुंडलिक भगवान। करताणी ओर नामेरो जय जयकार आज वेरो छ। ए घर एक मंदिर जीवनेरी आस। हा, सुंदर रखाडो लखेरो शिवदास। ई जीवडा मळेनी दुपार। याडी बाप आपणे करता करन चल जावाच, पण आवृत्ती आपण उपकार फिटेनी। करताणी ये मानव जन्म भगवान आपणेन दिनो छ। कर काई केगे छ? ए मानक्यारो जलम वछ रामलाल राजा। मानक्यारो जलम मनक्यारो जलम वछ, नाम लार रछ, ओच प्रमाण ऊ आवछ, ओच प्रमाण ऊ जावछ। अर सोने सरीको तोन देह मळो छ। चालू जीवडा पुरी बळछ। सोने सरीको तोन देह मळो छ। जीवडा चल जायेर बाद आंग लार कुणी बळच, कारण आंग काई केगेच। मनक्यारो जलमेम आयो परणी। हा, एक दन वे जाय तारी हाणी। नाम लार राजा। मनक्या जलमेम आयेर बाद, वो मनक्या, जे मनक्या ये पृथ्वी तले पर जलमेन आयो छ, वोन एक दन जाणू छ, करताणी आपण मरणेन भुलेर छेई चा। करताणी केगेच, क्षणोक्षणी हाच करावा विचार, करावया भार बहुसुद्धी। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। करताणी आंग काई केगेच रमेश भाऊ? ई येवनी पुन्हा मळेनी रे मानवा। तीर्थ तारो तोन कळेनी रे। ई येवनी पुन्हा वा भाई वा। मनुष्य जन्म ही खूप दुर्मिळ छ। बार बार मनुष्य जन्म आपणेन मळेनी। ओर उदाहरण असो छ क भा दिवो बळच, पण ओर हेटे जे अंधार छ, वो केनी कळेनी। करताणी आंगेरो एक दी शब्द बोलू छू आणि मार भजनेन पूर्ण विराम करू छू। आंग रमेश महाराज बोलेवाळो छ। अरे नर जन्म ही सुंदर काया, पले पलेम जाई रे वाया, तेले माई पाणी भळेनी रे मनवा। वेळेर बंधन छ, करताणी आंगेर भजन रमेश महाराज आळो छ, करताणी मार भजन पूर्ण विराम दूचू। पंढरीरो पांडुरंग।